ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कण्ठाधः कटिपर्यन्तमध्यकूटस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शक्तिकूटैकतापन्नकट्यधोभागधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलमन्त्रात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलकूटत्रयकलेवरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलामृतैकरसिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलसङ्केतपालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलाङ्गनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलान्तस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलयोगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अकुलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समयान्तस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समयाचारतत्परायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलाधारैकनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मग्रन्थिविभेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मणिपूरान्तरुदितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुग्रन्थिविभेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आज्ञाचक्रान्तरालस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रुद्रग्रन्थिविभेदिन्यै नमः।